या तो देख लो आज प्रेम पूरा बिजी, सभी वीडियो कॉलिंग में लाई गया है। बिजी नहीं वे, गीत सुना गीत। क्या गीत सुनातीस? सांग मन के कॉल कर ले बिजी रहले माने कि बिजी रहे busy. So finally हम कोलकाता पहुँच गए और पूरा फ्रेश फ्रेश हो गए। देखा था कॉस्ट्यूम चेंज कर ली, फ्रेश होली और वीडियो उसन नहीं बना ली, कल सेड हो गया ही हमीन। और कोलकाता के कुछ नज़ारा की है मुखे इतना ना देख के लागू आई देखो मु 41 किलो हो जाए। हाँ 30 किलो हो जाए। तो बहुआ होना ट्रेनिंग देवासन आर्मी ट्रेनिंग। और आज थोड़ा मूड उतना खास नहीं है, कल हमनी के जो दादा रहे जोगेश दा, तो ओके आज हमीन मतलब कलकत्ता से उ बाटे चल गलक और हमीन गुवाहाटी जब, सॉरी यहाँ से सिलीगुड़ी जब, सिलीगुड़ी से गुवाहाटी जब। और फजरे आ रही ने, फजरे आली और होटल रूम में रही, नींद खुटिया भी हो रहे, तो नींद आली एखन फ्रेश व्रेश हो के एखन वापस थोड़ा आई एखन एक्सप्लोर कर लेने जगह मन के। तो एक्सप्लोर करे के लिए आए रही बाटे जगह मन के देखा थी। बाटे हॉकी खेल चल रहा थे और ये बाटे काफ़ी शानदार जगह मन है। और कल सिलीगुड़ी पहुँच जब ने, कल सिलीगुड़ी पहुँच जब, तो लेकिन वीडियो नहीं बना ली। इकर आगे काले मूड मन ऑफ हो के रहे, जोगेश दा भी चल गया और राउर मन जना था, चाहे वो रिलेशनशिप में हो या दोस्ती में हो, लेकिन थोड़ा सा दूर हो जाए अजीब से फीलिंग्स आ जाए ऑटोमेटिकली। तो जैसन जोगेश दा उतना दिन से हमारे संग साथ में रहे, अच्छा लगा रहे। और हम इनकर प्लानिंग नहीं रहे ने, हम इनकर घर जाए के लिए प्लानिंग नहीं रहे। हम इन ये भी बाहर जाता, मैं दिल्ली चल जाता उसन प्लानिंग रहे, लेकिन घर से फ़ोन करलन कि ना ही तो आवती जखन घर आए पीछे तो चल जाबे। तो फाइनली ओहेले हम इनके एखन घर जाए पड़ा थे, तो आकाश के भी बोला था चल, तो भी चल, एकले मुझे भी ठीक नहीं लगी, तो हेले घर जाए, घर से पीछे धीरे से निकल के और आ जब। काम तो करके आए, काम नहीं कर ले उपाय नहीं, काम कर साथ साथ में थोड़ा अपन लाइफ के भी देखे के लिए है, एंजॉय भी करे के लिए है, सब कुछ लाइफ में कर लेका है। अगर सिर्फ घूरते रहे होले भी नहीं हो, सिर्फ पैसा कमाई के रखते रहे होले भी नहीं हो, कमाए के लगी, रखे के लगी, एंजॉय करे के लगी। देखबा तो जगह दिन अनठेकान पैसा रहे ना, पीछे लास्ट में पछता है। रखते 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 हम इंजॉय के नहीं पाले। एखन मुझे बहुत सारा आदमी मन कहे ना कि तो इतना इतना जगह, इतना इतना कंट्री घूर के ले, इतना इतना जगह मन घूर के ले, तो उकर पाछे से है मोर वीडियो सीडियो ब्लॉग बनाए के लिए शुरू करलन। आगे उसन मोर कोनो प्लानिंग नहीं रहे। ई बाटे देखा था खतरनाक आदमी भीड़ है और ई बाटे कुछ चीज़ देखा मोर और मन के। या तो देख लो आज प्रेम पूरा बिजी, सभी वीडियो कॉलिंग में लाई गया है। बिजी नहीं वे, गीत सुना गीत। क्या गीत सुनातीस? सांग मन के कॉल कर ले बिजी रहले माने कि बिजी रहे बिजी रहले का करो में चावे लाल चावे सब वीडियो में। हाँ तोर मोबाइल के सामने थोड़ा ना, तोर सब वीडियो में सबे जाने ना तो बिजी रहे ना, और सबे कहे बोले ना आकाश की इतना बतियाल नहीं की। हाँ तो बुकिंग मके तो आज दी बतियाई माने की भले तो लाइन नहीं मारबै ना, एकने से गम पाई जबै बाद में जुदी तो वो सब सीरियस रहा करियर में भाई, बिंदास रहा नंबर कोनो टेंशन नहीं आइला, बिंदास टाइम बाउंस रहा बिंदास, बुझले? बुझ पाला तो बता बता का बुझले नहीं, मोर मोर बेबी है, मोर खातिर लाख से के। ओह नो मैं गाना की कहाँ बस बस इतना है। पहले हमें सिलीगुड़ी से एखन बस में जाए होते हैं, बस में जाए होते हैं। पहले बस में जाती, ट्रेन तो शायद चला थी कि नहीं उनका हम घूम नहीं पाते, लेकिन हमने के गाड़ी में कंफर्टेबल लगलक। 4 बजे हमें पहुँच जब फजरे ने, कल 4 बजे हम तेजपुर पहुँच जब, और तेजपुर से शायद पिकअप करे के सब, या फिर सुविधा हुई तो डायरेक्ट हमें नीचे घर तक चल जब। और हम इनकर जाए रहे दिल्ली, लेकिन जा रही घर। माँ मन हकात है आइक लगी, एकरो माँ हर हकात है, मोर माँ हरो हकात है घर आइक लगी और पछे जाबे घात हैं। तो चलते हम इनके घर जाए होते। तो एखन हम इन सिलीगुड़ी से जाते। कल कर जे कुमार प्रीतम दाकर जे ब्लॉग वीडियो रहे तो उठू देख के कैसन लगला कमेंट में बताबा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा वीडियो के। और बाकी हम इन एखन नज़ारा देखाबो। Welcome to Assam. हम इन आसाम आइके पहुँच गए और आकाश के बाईपास में ड्रॉप कर दिली। अब रुके थे मोर चार्जर भुलाई गई कैमरा कर, तो फिलहाल वो काल या फिर परसों चार्जर can रही और मैं मोर इलाका में उतर गलन और यहाँ से वापस घर के रोड रवाना होबो। और काफ़ी थकाई जाही। कल सिलीगुड़ी से टोटली सिलीगुड़ी से हमें गुवाहाटी नौगाँव तक ले बस में आई, तो काफ़ी लॉन्ग टाइम का सफ़र रहे। तो अच्छा लगला अपन जगह में आके। और बाकी वीडियो कंटिन्यू करबे घर में जाके, तो शायद वीडियो तो मैं यहीं अंत करबो और घर से एक नया ब्लॉग कर शुरुआत करबो। आसाम आते आते ठंडा लग गया। वीडियो में रहू मन देखला शायद स्वेटर लगा हन, लेकिन बाहर रहन से ठंडा के उतना फील नहीं करत रहन। सिर्फ जखन ट्रैवलिंग करत रहूँ गाड़ी में तो एसी बकरा चला देवत रही सेकंड ठंडा कर फील करत रही। लेकिन आसाम में आए के पहले सुबह सुबह ही ठंडा लग गया। और इठू है के हमनी कर बिरसा मुंडा जी कर स्टैचू। 6.5 hours later. तो एखन फिर से शाम हो चुके, तो मोर सेटअप मन के मैं फिर से रेडी करा थन। और कंप्यूटर में काम भी है तो काफ़ी दिन से पड़ल रहे, ऑन करल नहीं है, तो मैं रैम मन के फिर से सफा करबो और कुछ सॉफ्टवेयर में लिखे हन इंस्टॉल करबो। तो और हार्ड डिस्क के थोड़ा एक्सटेंड करबो, मैं SSD लिखे हन। तो उमन कर काम है। तो आई के तो पूरा थकाए जा रही नींदालन और एखन शाम हो चुकलक, तो एखन फ्रेश होबो। बाहरे से घर आई के पहुँचलन, काफ़ी अच्छा लगलक अपन फैमिली के मेम्बर मन के भेंट पाई के। और कल से नया वीडियो नया दिन कर शुरुआत से एक नया ब्लॉग कर शुरू करबे।